पूजन विधि के बरस बी, पास्का काल के दूसरा एतवार, अप्रैल महीना के 7 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल, अध्याय 20 वचन संख्या 19 से 31 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। वहे दिन यानी हफ्ता के पहला दिन सांझ बेरा जेखन चेला मन यहूदी मनक डरे दूरा ढाई के जुम रहाई, यीशु उमनक माझे आई के ठड़ालाई। उमन के कहलाई, तोहरे के शांति मिलोक। और इकर पाछे उमन के अपन हाथ और पंजरा के देखा लाई। यीशु के देख के चेला मन रिझाई उठलाई। यीशु उमन के फिन कहलाई, तोहरे के शांति मिलोक। जे लेखे आबमो के भेजलाक सेहे लेखे मोहो तोहरे के भेजात हो। ई कहल पाछे वो उमन उपरे सांस फूक के कहलाए, पवित्र आत्मा के ग्रहण करा। तोहरे जे मन के पाप माफ करबा से मन अपन पाप से छुटकारा पाई, और जे मन के पाप माफ नी करबा से मन अपन पाप से बंधल रहबाई। जेखन यीशु आलाई सेखन 12 में से एक जन थॉमस जे जवा कहत रहे उमन संगे नी रहे। दूसरा चेला मनु के कहलाई, हमरे प्रभु के देखी। वो जवाब दिलाक, जब तक मोय वोकर हाथ मन में कंटी के चिन्हा नी देखबो और कंटी के ठाव में अपन अंगूर नी रखबो और उकर पंजरा के अपन हाथ से नी छुबो, तब तक मोय विश्वास नी करबो। 8 दिन पाछे ओकर चेला मन फिन घर भीतरे रहाई और थॉमस उमनक संगे रहे। दूरा ढपल रहले हो यीशु उमनक माझे आई के ठड़ालाई और कहलाई, तोहरे के शांति मिलोक। ताले को थॉमस के कहलाई, अपन अंगूर यहाँ रख देख, ये मोर हाथ है के अपन हाथ लंबाई के मोर पंजरा के चुई के देख, और अविश्वासी नहीं मगर विश्वासी बन। थॉमस जवाब दिला, हे मोर प्रभु, हे मोर ईश्वर। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जी उठल प्रभु के महाशक्ति उपरे पुख्ता विश्वास के बल से हमरे सक्कुर मनोभाव और जीवन के डर भय और विश्वास के संदेह उपरे जीते परिल और उकर देवल शांति के वरदान अनुभव करे पारिल। छोटकर रूप में कहबो होले ये सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि फालतू डर भाई और विश्वास के संदेह उपरे जीते और यीशु के मिशन काम के पूरा करे। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ हमरे मन के बतायल कि जी उठाल यीशु हफ्ता के पहला दिन यानी एतवार दिन सांझ बेला मरियम मैग्दलेना के अलावा बाकी चेला मन के पहला बेर दर्शन दिलाए। सेकर से हफ्ता के पहला दिन यानी एतवार दिन के प्रभु के दिन यानी जी उठाल प्रभु यीशु क्रीस्त के दिन कहल जायल। जेले के जी उठाल यीशु चेला मन के एतवार दिन दर्शन दिलाए से लेके आइज हों हरेक एतवार दिन अपन पवित्र वचन और परम प्रसाद यानी पवित्र यूकरिस्त के माध्यम से हमरे के दर्शन देवेन। कारौरे ओकर दर्शन लागिन उतना तरसील और ओके भेंट करे के लिए हरेक एतवार बराबर गिरजा जाइल की चाहे छोड़ छोड़ के। आज के पाठ बतायल कि यीशु के क्रूस मरण पाछे जेकन ओकर चेला मन यहूदी धर्म अगुआ मन के डरे दूरा ढपाई के गोटेक बंद कोठरी में जुइम रहाई, यीशु अचानक उमनक माझे आई के ठड़ा लाई और कहलाई, तोहरे के शांति मिलोक। वचन संख्या 19 अध्याय 20। इकर पाछे इकर माने एखन। जी उठाल यीशु लगिन दीवाल, दुर्रा और ताला केर रोका छेका कोनो ना लगे। वो ये सब चीज के पार कर चुई काए। एखन वो एक के जगह, देश, जाइत, भाषा, संस्कृति चाहे परिस्थिति में अटकल ना खाए, सीमित ना खाए। वो आदमी मन के बनाल ये सब छेकार और रोक टोक मन के पार कर के एक के समय सब जगह और जीवन के सब परिस्थिति में हाजिर होवे पारेन। जे मन के विश्वास है से मनु के विश्वास के आंख से अपन जीवन के हर एक परिस्थिति में सुख और दुख में उतार और चढ़ाव में देखे पारेन। ये उठाल यीशु हमरे के एक दूसरा से अलग करे के सब दीवाल मन के दशा हैं और छेकार मन के तोड़ फोड़ कर हैं। अगर हमरे यीशु के जी उठान उपरे सचमुच में विश्वास करिल होले, मानवा समाज और कलीसिया में देशी परदेशी, जाइत परजाइत, जनाना मर्दाना, ख्रिस्तान संसार, ऊपरे टोली हेठे टोली, फादर सिस्टर मन और बाकी ख्रिस्तान मन के भीतरे रहाल स्वाभाविक अंतर के नफरत चाहे घिन भाव, फूट फाट और लड़ाई झगड़ा के सिरजाए चाहे दलबंदी बनाए चाहे जे मन हमर दाल के ना लगाए वो मन के दबाए और गिराए लगिन व्यवहार नी करे चाहिए। अगर कराथी होले हमार लगिन यीशु जीव नहीं हुई ठाए का। हमरे कभी कभी हमार समाज में जाइत जाइत, भाषा भाषी, धर्म धर्म, देशी परदेशी के बीच रहल स्वाभाविक अंतर के बढ़ाई चढ़ाई के जे मन हमर दल जाइत धर्म और समुदाय के ना लगाई से मन के घृणा करे, मजाक करे, तुच्छ करे, गिराए, दबाए और अलगाए लगिन व्यवहार कारिल की का। हमरे मानवा समाज के भाग बटा के घेरा चाहे बीत मन के मन का हमरे मानवा समाज के भाग बटा करे के घेरा और बीत मन के खड़ा कर के गांव टोली और पैरिश में विभाजन यानी फूट फाट सिरजाए के कारण बन ही की का। हमरे अपन गोइट और काम से फूट फाट के मंजी के बुनील की का। हमरे मन सकुर मनोभाव के आदमी है की चौड़ा और उदार दिल के। आज के सुसमाचार पाठ के दूसरा विषय है कि जी उठाल यीशु के शक्ति से हमार डाई भाई हमार डर भाई ऊपरे जीतेक। जी उठाल यीशु के शक्ति से हमार डर भाई ऊपरे जीतेक। ये पाठ बतायल कि चेला मन यहूदी धर्म अगुआ मन के डर से अपन जान बचाए लगिन बंद कोठरी में ढपाई रहाएं। वो मन डरात रहें कि यहूदी अगुआ मन यीशु लेके ओहो मन के मार बाई। जी उठाल यीशु के दर्शन पावल पाचे वो मन के डर भाई भाई गेलक और वो मन नी डर से सुसमाचार के प्रचार करे लगलाएं। हमार जीवन में हो अनेक किस्म के डर और भाई आहे। हमार कौन कौन डर असल डर है के मगर बगर डर नकली डर है के यानी बेकार बेकार के डर चाहे बेबुनियादी डर। नकली डर के चिन्हा है के का हुई का नहीं हुई कही के सब कन अक बकाई के बोल फुलेक। मानवा मन के मन में रहल रकम रकम के डर भय के लिस्ट तनिक सुना। परीक्षा में फेल होए के डर, चोर चंडाल मन के डर, जंगली हाथी मन के डर, बायरी मन के डर, धर्म विरोधी मन के डर, सभा बैठकी क्लास और स्टेज में दूसरा मन के सामने आदमी भीड़ में कोनो काहे के डर, आदमी मन का सोचबाई का कहबाई से कर डर, नौकरी नहीं पावे के डर, छुआ मन खराब डहर जाए के डर, छुआ मन के चाहे अपन जल्दी शादी नहीं होए के डर, वर्षा पानी नहीं होए के खेती खराब होए के डर, दूसरा मन से गायर चाहे डांट सुने के डर, दुर्घटना के डर, बम विस्फोटन में मोरे के डर, भयानक बीमार धरे के डर, अचानक मोरे के डर। ये लिस्ट नी सिरायल। मनवा मन के जीवन डर भय के गोटे मोठरी चाहे गठरी है के। जब कोनो चीज चाहे विषय के भयानक डर भय, विशेष करके अपन मन गढ़ल नकली डर भय हमार मान ऊपर राइज करेल, तब वो गो हमरे मन के यीशु के चेला मन लेके एक बंद कोठरी में कैदी बनायल। अगर हमरे नाना रकम के डर मन के अपन ऊपर राइज करे के देविल, होले डर भाई हमार मालिक बन के हमरे के अपन काबू में रखेल और मूर्खे चलाए शुरू करेल, ना पता कहाँ लेगी। भयानक चिंता, उत्कंठा, अनिश्चित भविष्य के चिंता फिक्र के काबू नहीं कर ले, वो गो हमरे के हताश, निराशा, जीवन के बेकार और बेमतलब सोचे के टेढ़ा मेढ़ा डहर में लेगबे करी। एकर बदले अगर हमरे जी उठल यीशु के अपन डर भय के सौंप देवा, तब ई प्रभु हमर मालिक बन के हमरे के चलायक लगबाए, वो हमरे के जीवन बटे लगबाए। डर पूरा जीवन नहीं, भरपूर जीवन चाहे जीवन के परिपूर्णता बटे हमरे के लगबाए। तब वो हमरे के ये डर मन ऊपर जीतेक और इकर से मुक्ति पावेक ले शक्ति देवाएं का। रावरे ये शक्ति ऊपर जोरदार विश्वास करिल की और बिनती प्रार्थना में ये शक्ति के मांगिल की। यीशु के जीव उठान द्वारा बेकार बेकार और नकली, काल्पनिक और बेबुनियादी के डर अगबकी से मुक्ति पावे के रास्ता हमार लगिन खुल गया। वो रास्ता में जब हमरे हिटिल, तब यीशु हमार संगे हिटेन। का रावरे के विश्वास करिल। आज के पाठ अनुसार जी उठल यीशु चेला मन के अभिवादन दे के दुई बेर लेके कहलाए, तोरे के शांति मिलोक। शांति के मतलब ये ना लगे एक कोठू झगड़ा नहीं करे, चुपचाप से अपन तपन चले और केकरो मामला में चाहे जीवन के झमेला में शामिल नहीं होए, भाग नहीं लेगे। शांति के माने ये ना लगे, शांति के माने है के दूसरा मन संगे संबंध जोड़े, रिश्ता लगाए, मेल प्रेम से चले और मन के स्थिरता बनाई के रखे। मन के नाना रकम के अनजान डर चाहे काल्पनिक डर और अफवाह मन के अगबकी से डावाडोल चाहे अस्थिर होवे नींद देवे के। शांति कहले और एक बेर कहत हो, मन के नाना रकम के अनजान डर चाहे काल्पनिक डर और अफवाह मन के अगबकी से डावाडोल चाहे अस्थिर होवे नींद देवे। आज के सुसमाचार पाठ अनुसार जेनियर दुनिया के पहला मनुष्य आदम के सिरजायक बेरा यीशु माटी के मूर्ति बनाई के उकर में अपन जीवन सांस के फूक दिलाए। वहनियर जी उठाल यीशु चेला मान के रूपरे अपन जीवन सांस फूक के कहलाए, पवित्र आत्मा के ग्रहण करा। अध्याय 20 वचन संख्या 22। सांस जीवन के चिन्ह है के सेकर से यीशु सांस के रूप में चेला मन के जीवन देवैया पवित्र आत्मा के वरदान दिलाए। ओकर द्वारा पहला मनुष्य आदम लेके नया जीवन प्रदान कर ले, माने वो मन के सेवा करे, भला काम करे, अशांति के मेटाए लगे नया जोश, नया उत्साह, नया दिलचस्पी प्रदान कर लाए। हमर में वो जोश एखन तक आहे कि ठंडा ठंडा हुई है। ओकर पाछे यीशु चेला मन के कहलाए, तोहरे जे मन के पाप माफ करबा से मन अपन पाप से छुटकारा पाबाई, और जे मन के पाप माफ नहीं करबा से मन अपन पाप से बंधल रहबाई। अध्याय 20 वचन संख्या 23। अगर हमरे जीवन संगे, अगर हमरे जे मन संगे अनबन हुई से मन के गलती के माफ नहीं करके बरस बरस तक गुस्सा रखा होले जी उठल यीशु के देवल शांति के दिल में कैसन अनुभव करब और ओकर देवल मेल मिलाप के मिशन काम कैसन पूरा करब। यीशु तो पवित्र आत्मा के द्वारा सब कर लगिन पाप क्षमा। और मेल मिलाप के डाहर रास्ता के खोलाई। आइज हो फिर से जे मन विश्वास से वो कठिन अर्जी करें से मन के अपन आत्मा के बल से शांति, क्षमा और मेल मिलाप के दूत बनायन। पाप क्षमा, मेल मिलाप और शांति जी उठाल यीशु के महान वरदान है के ये मिशन के दुनिया में आगे बढ़ाए से हमरे साबुत देविल की यीशु सचमुच जी उठाई और हमारे जीवन में काम करा था। हमरे अपन परिवार और समाज में शांति और मेल मिलाप के दूत लेके काम करिल कि उकर कि इकर उकर कहल गोइट के बेगर देखले फैलाई के अनमेल और फूट सिरजैया भूत लेके काम करिल, फूट सिरजैया भूत लेके काम करिल। शांति के संदेश देवैया दूत है कि अशांति फैलैया भूत। दूसरा मन के पाप दोष क्षमा कर के मेल मिलाप के हाव भाव फैलायक वाला दूत है कि खिस कोप के दिल में बरस बरस रखैया और अनबन सिरजैया भूत है कि। आज के सुसमाचार पाठ के तीसरा विषय है कि विश्वास के बारे संदेह करे, डाउट करे। ये पाठ मुताबिक यीशु के चेला मन में से एक जन यानी थॉमस शुरू में यीशु के जी उठान पर विश्वास करे लगिन पक्का साबुत मांगला। वो कहला जब तक मैं ओकर हाथ मन में कंटी के चिन्हा के नहीं देखबो और कंटी के ठाव में अपन अंगूर नहीं रखबो और ओकर पंजरा के अपन हाथ से नहीं छुबो तब तक मैं विश्वास नहीं करबो। वचन संख्या 25। थॉमस लेके हमर विश्वास के बेर बेर परीक्षा होते रहे। उकर लेके हमरे हो ईश्वर के उपस्थिति के साबुत मांगिल। हमरे सोचिल कि ईश्वर अचरज ढंग से हमरे के दर्शन देता है और हमार शुभ मांग के पूरा करता है, हमार शुभ विनती के जेले के मांगिल से लेके पूरा करता है और हमरे के शुभ विपरीत से बचाता है। होले हमरे उके पूरा विश्वास करती। आज देवल पाठ बतायल कि 8 दिन के पाछे जब भी जी उठाल यीशु थॉमस के अलगे दर्शन दे के अपन गाँव मन के छुई के देखे कहलाए। वचन संख्या 26 और 27 के अनुसार तब भी थॉमस यीशु के घाव मन के सचमुच में छूलक कि नहीं छूलक सुसमाचार में तो लिखल न है। थॉमस लगिन यीशु के जीते देखे से बड़ और बगरा प्रमाण हो का दरकार रहे। यीशु के जीते देखे से बड़ और बगरा प्रमाण दरकार हो का रहे। थॉमस लगिन वो बेगार छुई के तुरंत विश्वास करके कहला हे मोर प्रभु, हे मोर ईश्वर। वचन संख्या 28। इकर माने वो यीशु के अपन जीवन के एक के ठू प्रभु, मालिक, राजा, संचालक और शासक और ईश्वर मानलक और अपन जीवन के समर्पण करलक, सौंप देलक। थॉमस लेके हमरे क्यों एकदम सादा विश्वास से काहे चाहिए हे जीवित प्रभु यीशु रवरे हैं मोर जीवन के एकमात्र मालिक और राजा है कि मैं रवरे के सामने अपन जीवन के समर्पण करात हूँ। मोर से जे करे खोजिला से कर लेऊ, मौके जहाँ ले जे खोजिल तहाँ ले चलू। हमरे अपन जीवन के एकान के सौंप देही के है के रवरे के जीवन के मालिक के रवरे के चलाथे जीवित प्रभु यीशु चलाथाई कि अनजान भविष्य के चिंता, डर और भय। बिनती हे जीवित प्रभु यीशु रवरे हैं मोर जीवन के एक के गोट प्रभु और ईश्वर है कि मोय रवरे के अपन जीवन के सोब डर भय और विश्वास के कमजोरी के सौंप देवात हों। रवरे है कि मोर आसरा और भरोसा मोके जैसन खोजिल तैसन चलाओ। आमेन, हालेलुया।